नहीं तुमको मो मंच रु बाहर करि देली बोली हां तमे मो पाला मंच पाखर दास काटिया करिवो मो इच्छा मु जहा कर तमर को गला पाला संकलित हो हां मु तो पाला गेबिनी मो पुटो केति बसिबा आइया अरे पाला केमति हबो न हौ आ एते बेले माई पड़ी अछु थोरा केणी की जीबु गाओ गाओ सुंदरी ए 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 सुंदरी बोलो नाचिलो बोलो भी गाउछो तुम नाचो गीतरे मु मुग्ध होई तुमको मो घर को नहीं जीवी नहीं नहीं झियो मु कहउतिली से सब रो व्यवस्था पदवे नाही बोली नहीं हठात ए डायलॉग चाहिए से व्यवस्था भी कर देले से भाई हां झियो आज्ञा ये के कहिले दईतारी भेंडा ए दईतारी पंडा ना दईतारी भेंडा जेना बाबू तमे बेसी अलिया करछो मंचरु बाहर नाई मंचरे रहिबेनी से तमे मंचरु बाहर तम भली कर्मी मोर दरकार नै कि तमे पाला गाइबो जाओ हां जाओ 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 मंचरु बाहर ना नहीं कौन तमे साउंड नहीं पड़े माने कोन हां हल वाह वाह हल हल ए देखो साउंड नहीं जो निकड़ को जम्मा पार्टी करबोनी से झियो गीत गाइबो नाचिबो हां गाऊ नाचू मोर दरकार मंच को तमरा अलाउ नहीं रूपा रंगित रो बलिया झुललो बलिया झुले नहीं तुमको मो मंच रु बाहर करि देली बोली हां तमे मो पाला मंच पाखर दास काटिया करिवो मो इच्छा मु जहा कर तमर को गला पाला संकलित हो हां मु तो पाला गेबिनी मो पुटो केति बसिबा आइया अरे पाला केमति हबो न हौ आ एते बेले माई पड़ी अछु थोरा केणी की जीबु सरिला सरिला करतनी उडो बस जनाब मंच को आस पाला गाइबो मंच को आसो आना हां पाला सारे ए छोटा आ गोटे कथा करथांती बस आउ किसी करबा दरकार नै मो नुआ भाई दिके भाई को शिखु हुंती हां गोटे सुनी था गोटे स्वर काली पड़ी न थबो काली जो होत पड़ी न थबो गोटे ओडिसी कथा सुन हां ददराना परे ये कुंटिया काटकू छू
ନାଇଁ ତମେ ଆଖନ ପକେଇ ସେ ଯାହା ସଂକୀର୍ତ୍ତନ କଲ ଦାସକାଠିଆ କଲ ଏବେ ମଞ୍ଚକୁ ଆସ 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 ଭାରି ପରିଶ୍ରମୀ ଲୋକ ଆଜ୍ଞା ମଞ୍ଚରେ ଖୁବ ପରିଶ୍ରମ କରନ୍ତି ହଁ ଆସ ସେପଟେ ବୁଲି ଆସ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏଇ ବା ଝିଅ ଆମର ଗାଉଛି ହଉ ଠିକ ଅଛି ବସ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖନ୍ତୁ ମୋର ସୁଧୀ ଦର୍ଶକ ସମାଜ ବାପା ମାନେ ପ୍ରସଙ୍ଗ ଉପରକୁ ଟିକେ ଯିବେ ନାଇଁ ତାପରେ କିଛି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରଙ୍ଗାରଙ୍ଗ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅଛି ଆଜ୍ଞା ହଁ ଜୀବନରେ ଯଦି ହସ ନାହିଁ ସେ ଜୀବନର ମାନେ ନାହିଁ ଆମେ କଣ ହେଣି ଗଲୁଣୁ ଆଉ ଯାହା ଜାଣିଛୁ ସବୁ ଶେଷ କରି ଏ ଆମ ପରେ କିଛି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅଛି ହଁ ତାଙ୍କର ତ ଗାଁ କଥା ସେ ରାତି କରୁ ଶକ୍ତ ପାଇବ ହଁ ହଁ ଆଜ୍ଞା କଣ ହେଇଛି ନା ସେଦିନ ମହାମାନେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବସ୍ ବସ୍ ତାର କେତେ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନର ଶବ ଗୁଡାକ କରି ଚାଲିଯିବା ପରେ ହବ ହବ ଗୋଟାଏ ଶବରେ ବସି ପାର ହେଉଛି ହଁ ସେ ଶବଟା ତାକୁ ନଦୀ ପାର କରୁଛି ବାଃ ବାଃ ପ୍ରଶଂସା କରୁଛି ସେ ଶବର ହଁ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ରେ ଧନ୍ୟ ତୋ ପିତା ମାତା ଧନ୍ୟ ରେ ବାଳକ ତୋ ଭଳିଆ ଗୋଟେ ସନ୍ତାନକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ତୋ ବାପା ମା ଦେଇଛନ୍ତି ଜନ୍ମ କେଡେ ବୀର ତୁ